तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल अउ नवा व्लॉग वीडियो में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, अभी चलत हे गर्मी, अउ गर्मी में हो गए हे हालत बेंड संगवारी हो। अउ ये सब चीज़ ला देखते हुए संगवारी हो, आजकल मोर वीडियो बहुत कम आत हे, काबर कि बहुत ज़्यादा गर्मी हे संगवारी हो, बहुत ज़्यादा दिक्कत होत हे वीडियो बनाए में। अउ संगवारी हो, आज हवे शुक्रवार, अउ आज हवे बुद्ध पूर्णिमा संगवारी हो। आज के दिन स्पेशल डे संगवारी हो, अउ हमर लिए तो खास करके स्पेशल डे संगवारी हो, काबर कि आप मन पिछले वीडियो में देखे हो, मोर दोस्त आए हवय आर्मी वाले, जय पटेल करके नाम है संगवारी हो। वो ह बहुत दिन के मतलब प्लानिंग करत रहिसे संगवारी हो कि गाड़ी लेना है करके, कि कौन सा गाड़ी लेना है करके कंफर्म नहीं से, लेकिन गाड़ी लेना है ये बात रहिसे। अहू में सेकंड हैंड गाड़ी लेना है करके, लेकिन प्लानिंग चेंज हो गए संगवारी हो। आज हमन जात हन बिलासपुर, अउ बिलासपुर में जाबो कार एजेंसी संगवारी हो, जिहाँ हमन सोल्ड कार लेबो संगवारी हो। अउ नया कार लेबो कहत हन संगवारी हो, काबर कि सोल्ड is gold होथे संगवारी हो। सेकंड हैंड गाड़ी लेहे के प्लानिंग रहिसे संगवारी हो, लेकिन जो सेकंड हैंड गाड़ी लेबे ना, तेकर मेंटेनेंस ज़्यादा लगथे, अउ नया गाड़ी लेबो ना, तेकर मेंटेनेंस मतलब 8-9 साल देखे बर नहीं लगाए। एकर नाम से नया गाड़ी उठात हन संगवारी हो, सीधा 8-9 साल बर फुर्सत करके। मेंटेनेंस रही लेकिन कम रही, अउ सेकंड हैंड गाड़ी लेते ना तो ज़्यादा मेंटेनेंस लगतिस। एकर नाम से सीधा नया गाड़ी उठात हन संगवारी हो। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताना चाहत हूँ, हमन अभी यहाँ गाँव ले मैं अउ मोर दोस्त दोनों कोई हमन जाबो। अउ संगवारी हो, एती ले हमन ऑटो नहीं तो बस में जाबो, काबर कि ओती ले हमन ला कार लेके आना हेवय। अउ आज के दिन एकर नाम से चुने हन संगवारी हो, काबर कि आज बुद्ध पूर्णिमा है संगवारी हो। तो आज के दिन हा यादगार रही, अउ आज के दिन बहुत अच्छा दिन है संगवारी हो। तो जेमन पहली बार देखत हो, मोर video like, comment, share, subscribe करू, अपन छोटे भाई ज़्यादा ज़्यादा सपोर्ट करू संगवारी हो। अउ बाकी तो आप मन थंबनेल में देख डरे हो कि गाड़ी कइसने है करके। बाकी पूरा रिव्यू देखे बर मोर व्लॉग में बने रहो संगवारी हो। अउ आप मन ला पूरा गाड़ी के एजेंसी के पूरा टूर कराहूँ संगवारी हो। अउ बहुत मज़ा आने वाला है संगवारी हो, काबर कि हमन गाड़ी लेहे जात हन। मैं तो बहुत एक्साइटेड है संगवारी हो, अउ जय पटेल तो एकदम एक्साइटेड है संगवारी हो, काबर कि अपन खुद के कमाए हुए पैसा से कार लेवत है संगवारी हो। काबर कि अपन खुद के पैसा से चाहे कुछ भी लेबे, 1 रुपया के भी चीज़ लेबे ना संगवारी हो, तो बहुत ज़्यादा खुशी होथे संगवारी हो। तो फिर चार पहिया है। अउ संगवारी हो, हमन इहाँ ले निकलबो, अब एदे टाइम हो हे। अउ मैं जात हूँ संगवारी हो घर, काबर कि घर में जाहूँ, कपड़ा वपड़ा चेंज करहूँ, अउ वहाँ जाहूँ, काबर कि फोटो शूट भी होना है संगवारी हो, तो कपड़ा वपड़ा चेंज करके जाना तो जरूरी है ना। तो कपड़ा वपड़ा चेंज करहूँ अउ फोटो वोटो भी लेना है, फोटो खिंचाना है संगवारी हो। तो जेमन पहली बार देखत हो, मोर video like, comment, share, subscribe करू, अपन छोटे भाई ज़्यादा ज़्यादा सपोर्ट करू संगवारी हो। तो बने रहो व्लॉग में संगवारी हो। चला आप मन ला देखात हूँ। छोटा है। इसमें बड़ा है, इसमें आपको हेडअप डिस्प्ले मिलेगा सर, सामने में। ये वाला? हाँ। ये क्या काम आता है? सर, जैसे कि आप देखेंगे ना, ये कार का मुन्ना है बाबू, मुन्ना। सबके लेत रहिथे। मुन्ना है बाबू, मुन्ना। चाबी चल दे दे तू। हाँ। हाँ। ये गुम्बा पेट्रोल पंप है ना? अभी नहीं उतारे। अरे तब अउ कोन आही रे? अउ कोई आही का? अब भाई, अउ कोई आही का भैया? स्टार्ट कर दे रही ना वीडियो ला, स्टार्ट कर दे वीडियो की। बनाते, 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 बनाते। रुक जा रे। सुना, तोर मोबाइल कैमरा अच्छा, तोर मोबाइल का है? हाँ, तो बोल, व्हाट्सएप कर दे। हाँ। चलो। रुक जा, पहले फोटो ले। एक एक करके ओपन कर, वीडियो बनाबे। वीडियो बनाबे। अच्छा, ये पकड़, एक एक पकड़, एक एक कर, किनारे के पकड़, किनारे। धीरे से, धीरे से, धीरे से पीछे बस। अरे! ये भैया के साथ, भैया देंगे ना सामान। हाँ, बहुत जल्दी आया हम तो। 1 बजा दिए। आपको कैसा लग रहा है गाड़ी लेकर? सर, अभी मैं अपना फीलिंग आपको बता नहीं सकता कैसा लग रहा है। अच्छा। Grand Vitara.